अच्छे टागर अच्छे गोलाप अच्छे मंदार अच्छे एमती नाना रकम फूल ए मौसा माने ए माउसी माने फूला निया गो फूला धला टगर धला माली मुई आनीच गो फूल बाली धला टगर धला माली मुई आनीच गो फूल बाली सब पर सब दिने आनी बिफुला सब पर सब दिने आनी बिफुला आनी बिफुला धला टगर धला माली मुई आनीच गो फूल बाली धला टगर धला माली मुई आनीच गो फूल बाली हेले सकाले सकाले मु कहा मुह देखिकी आसिली जे मोर गोटे भी फुला उठिला नाई जाए से आग छककू को ग्राहक माने थिबे मो फुला किणी नेबे ये मा फुला निया गो फुला अरे ये फूलबाली कुआरे गला फूलबाली चैती यही छक्कर भी कुथिला हेले चैती कुआरे गला हेलो चैती कुआरे गलो
हे हे मौसा कौन फूल ना बा देख तेरी जो साली घंटी देवी राधे कृष्ण मु कौन तो मौसा बड़ा दिशुची हाँ बुढ़ा लोक को कौन मौसा डाकबी तो कौन भाई डाकबी अरे रे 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 मु तो मार भौणी क्यों बाहा होइनी मते मौसा कहूनी कहूची मते बुढ़ा ताहले मु तुमको कौन बोले कहबी तोते के कहला बे बुढ़ा बोली ए के कहला मते बुढ़ा बोली कहूना तू बुढ़ा मु ना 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 तेंतुली गच्छ कौन बुढ़ा होई गले ता खटा लिया स्वाद छाड़िब कि ना सेमिति पानी षंड बुढ़ा हेले भी हुतासन अरे एथते मते मौसा डाकिबुनी ताहले ठीक अछि भेणेई बोलिबु ताहले ठीक अछि मु एथरा तुमको भेंडे वाली डाकबी आलो फुलबारी हाँ चैती हेले कौन फुल आनिछ हाँ कौन फुल आनिछ फुलर ना मो पाखरे हाँ मल्ली अछि टगर अछि गोलाप अछि मंदार अछि एमिति बिरे गेंडू फूल भी अछि मल्ली अच्छी टगर अच्छी गोलापी अच्छी गेंडू फूल भी अच्छी हौ हेले कथाटे कहबी ताले कहनी गो ए चैती हाँ मते खराब भाबिबुनी ना मु काहे कि तुमको खराब भाबी जे सतेलो हाँ बलसा फूल बासनाई ना देखले सुंदर दिसी बलसा फूल बासनाई ना देखले सुंदर दिसी ई बस्ती प्यार करे जेटा फूटी लागसी ए आजा ओ काकरी काटली चकी चकी करे पंती खेले रसा काकरी काटली चकी चकी करे पंती खेले रसा मुई तो सती सावित्री नाई देबो गो दोसा मली फुटी पहरुचे मली फूल फुटी पहरुचे नहीं देखी मन डहल बिकल देखी देला के मन ठाउचे ए बेंडे आपण सजा क्या पुरा रमाला आपण सजा क्या पुरा रमाला अंता कथा कहला भेंडे लाखे टकर माला अरे फूल वाली हाँ गो सुनो
हाँ हेले झियो माने को फूल को भल पाहांती ये माँ हाँ तुम्हें कौन जानी ना जानी थिले कोन तोते पचारी थांती किलो सतरे जानी ना आजकल ना झियो माने ए गोलाप फूल को पसंद करती राधे कृष्ण झियो माने गोलाप फूल को बेसी पसंद करती हाँ औ ठीक अच्छी कथाटे कोई भी ताहले कहनी गो ए चैती हाँ मुझे कथाटे कहूँ ताहले कह रागिबनी ना ना मु कहीं कि तुमको रागी बीजे इस इस आलो चैती लो आलो चैती हाँ शुणिलु मु कौन कि तुमको अरे सोला नाक हईले नाक तू कौन चिकेन मटन हेले सोला आगरे बासनाटा शुंगू ए झील को कहूँ जे सोला झील बासनाटा केमी मीठा सोला मत डिस्टर्ब करूँ एथरे छिकिलु देखी आलो चैती हाँ। किछि कहनी हेले मु तुमको सोला नाक सदा सर्वदा मके डिस्टर्ब करू सोला चिकेन मटन हेले सोला एते सरथा झियो मन तो पिता लगुची देखी ना ना या तो एमती कहले मानिब नहीं यार पाई गोटे जिनिस अच्छी हाँ से जिनिसटा देखिले से आपे आपे मते भल पाइब भाईना माने इटा कौन देखिले से मत भल पाइब हाँ भल पाइब फुलबाली चैती हाँ को तुमको भल पाउछि आई लव यू सतरे हेलेना तुम्हें किछि काही बनी आरम चैती हाँ हेलेना अरे फुलबाली हेलु की बोतर हेनी गाल बासे हेना की होतर हलाई देले तार बजाई देले हाथ काजुल सजनी तू फुलबाली हरे कमाल फुलबाली हरे कमाल सजनी गुरा नाई टिकी गाल करे लुसा लुसा तोर ढोलिया कोसा हाथ बाजी करी मते चगिला निशा कोई नोआ नोआ तोर लागी हे पागल
ফুলবালি হরে কমালো তাই সজনে গুড়া নাই টিকি গাল ফুলবালি হরে কমালো তাই সজনে পকাই দেল পিরতি জাল ଏ ସେଇଠି କ'ଣ କରିଛ? ଏତେ ଭଲ ପାଉଛ ହେଲେ ନା ହଁ? ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ଭଲ ପାଇବା ଉପହାର ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟରେ ଦଣ୍ଡ ପାଣି ଷଣ୍ଢ ଆଜି ତୋତେ 60 ବର୍ଷ ହେଲାକୁ ଆଜି 20 ବର୍ଷର ଝିଅ ଭଲ ପାଉଛି ହେଲେ ନା ହଁ ତୁମେ ଉପହାର ନେବ ନା? ମତେ ଉପହାର ଦେବ ହଁ ମତେ ଉପହାର ଦରକାର ନାହିଁ ଉପରହାର ଯଦି ଦେବ ରାଧେ କୃଷ୍ଣ ଉପହାର ଦରକାର ନାହିଁ ତଲହାର ମତେ ଦରକାର ତାହେଲେ ତୁମକୁ ତଲହାର ଦରକାର? ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ମୁଁ ତଲହାରକୁ ଭଲ ପାଏ ନା ତ ଉପରହାର କ'ଣ କରିବି ଆରେ ବାପା ସେ ଉପରହାର ଦରକାର ନାହିଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମୁଁ ହଁ। ତଲହାର ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି। ତାହେଲେ ତୁମକୁ ଆଖି ବନ୍ଦ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିବ। ନା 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 ମୁଁ ଆଖି ବନ୍ଦ କରିବିନି କାହିଁକି ଆଖି ବନ୍ଦ କରିବନି ଯେ? କାହିଁକି ନା ମୁଁ ଯଦି ଆଖି ବନ୍ଦ କରିଦେବି ଏ ଟୋଟଗାର ପିଲାମାନେ ଷଣ୍ଢ ପାଲଟ ଯାଇଛନ୍ତି ହଁ ଏମାନେ ମୁଁ ଯଦି ଆଖି ଲିଭି ଦେବି ଏ ଷଣ୍ଢ ତ ସିଂହରେ ଭସିଦେବ କାହାର କ୍ଷତି ହେବ ମୋର କ୍ଷତି ହେଇଯିବ ଲୋ ତାହେଲେ ତୁମେ ମୋତେ ଭଲ ପାଉନ କି ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ ବି କରୁନ। ତା ନହେଲେ ମୁଁ ଏଠି ଚାଲି ଯାଉଛି ଆଉ କେବେ ମଧ୍ୟ ତୁମ ପାଖକୁ ଆସିବି ନେଲ। କାହିଁକି ଏତେ ରାଗୁଥିଲ ତାହେଲେ ମୁଁ ଯୋଉଟା କହିଥିଲି ସେଇଟା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ହଁ କହିବି ଆଖି ବୁଝିବି କାହିଁକି ଏତେ ରିସା ହଉଛି ରାଗି ଯାଉଛୁ ନା ରାଗିବୁନି ତୁ ଯଦି ରାଗିଯିବୁ ବେଲେ ଦଣ୍ଡ ପାଣି କ'ଣ କରିବ ଏ ଦଣ୍ଡ ପାଣି ଏ କୋଉ ଜାଗାର ପାଣି ନୁହେଁ ସିଧା ସମୁଦ୍ର ପାଣି ଭିତର ଡେହୁଟା ତା ଡେହୁଟା ବାହାରକୁ ମାଡ଼ି ବସିବ ଭିତରକୁ ମାଡ଼ି ବସିବ ବାହାରକୁ ଆସିବ ଭିତରକୁ ମାଡ଼ି ବସିବ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତୁମକୁ ଆଖି ବନ୍ଦ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ପଡ଼ିବ। ହଁ ବୁଝୁଛି ଠିକ ଅଛି ଆଉ ଟିକେ ହଁ ବୁଝିଲି ଆଉ ଟିକେ ଆହୁରି ଆଉ ଟିକେ ହଁ ଆଉ ଟିକେ ଆଜି ନା ଏ ବୁଢ଼ାକୁ ମୋ ଭଲ ପାଇବା ଉପହାର ଏମିତି ଦେବି ଯେ ସେ କେବେ ବି ଭୁଲି ପାରିବନି। Uma guturula.
କାଳି ଚୈତି ଦିନରେ ମୋତେ ଲଣ୍ଠନ ଜଳାଇ ଦେଲା ଏତେ ଭଲ ପାଉଥିଲା ଆଉ ଦେଖିବି ମୋ ନାଭି ଦଣ୍ଡ ପାଣି ଷଣ୍ଢ ତୋତେ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ ଜାଣିଛୁ ନା ଏ ଷଣ୍ଢ ତ ଗୁହାଳ ଭିତରକୁ ଯାଇ ଦର୍ଶନ କରିବଲ ଦେଖିବି ଆଜି ନହେଲେ କାଲିକୁ ଦେଖିବି ଆଉ ଯାଉଛି ହେଲେ ମୋ ଝିଅ ଅଗ୍ନିଶିଖା ସେଆଡ଼େ ଫୁଲ ନ ନେଲେ ଡେରି ହେଲେ ରାଗିଯିବ ଯାଏ ବେଶୀ ଡେରି ହେଇଗଲାଣି